मौसी बाजार से डीजे अमित तिवारी से मौसी बाजार से लई हो ये पलमू भिंडी के तोरा कोरिया स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बासी। मौसी बाजार से लई हो ये पलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना कि मौसी बाजार से लई हो ना कि मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना मौसी बाजार से लई हो ना मौसी बाजार से लई हो ये बलमू भिंडी के तोरा कोरिया स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बासी। मौसी बाजार से लई हो ना दुई दिन से भूखल छियै नहीं छै घर में पैसा हो ये पिया नहीं छै घर में पैसा हो नहीं छै घर में पैसा हो रोजे रोजे बैठल रहै छ चलतै कम बोल पैसा हो ये पिया चलतै कम बोल पैसा हो मौसी बाजार से लई हो ना कि मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना मौसी बाजार से लई हो ना ये बलमू भिंडी के तोरा कोरिया स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो बासी। मौसी बाजार से लई हो ना देवरा बनसी से मंगल छलिए बोलिए के 200 पैसा हो ये पिया बोलिए के 200 पैसा हो बोलिए के 200 पैसा हर दिन मक सब कुछ लई हो दुई दुई गो पुरिया हो ये पिया दुई दुई गो पुरिया हो मौसी बाजार से लई हो ना कि मौसी बाजार से लई हो ना ये बलमू गोभी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना ये बलमू गोभी के तोरा कोरिया मौसी बाजार से लई हो ना।